राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं जेठ महीना री पूनम री बात हुणाऊं। तो देखो, जेठ महीनो गर्मी रा दिन है, तो ओ पुण्याई रो महीनो है। और जेठ महीने री गर्मी घणी पड़े। देखो, पाणी रो दान करनो, और न किने ही भाई भूखा सिपाहियों ने, गरीब गुरबों ने, पगरखियों रो दान करनो, तो ओ पुण्याई रो महीनो है। और न दान करो जितो ही थोड़ो है। तो सा आज मैं आप जेठ पूनम री बात हुणाऊं, तो आप ध्यान हुणजो, मैं बात हरू करूं। एक गांव रे मां एक हेठ रेवतो। एक हेठ रेवतो, हेठ रे चार बेटा हेता और दो बेटियों हेती। तो सा आपरे हेठ है जको पढ़ाया लिखाया बेटा बेटियों है मोटा हिया और बेटों ने परणा दिया ने बेटियों ने भाई का हमें अपर बेटियों मोटी, तो हेठोणी कहियो देखो के घर में बेटी मोटी हेवे जण माईतों री हूतों री नींद उड़ जावे। तो अपरे हमें बेटियों मोटी होई है ने बेटियों रा पीळा हाथ करा दो। जणे हेठ कह्यो के हां सा, के हमें के हेठोणी केवो सही हो थे, मैं जाऊं अपर कटी हेठोणी अपर हकरा डावड़ा जोवां सोरियों रे हारू। तो हमें वे हेठ निकलिया सा, बारे गया, आगले पाड़ले तो कोई थोड़ो गांव आगो है तो हाल्या गया, हाल्या गया। पहली कट ही, हमें कोई कह रे गाड़ियों बीजी ने, पहली बैलगाड़ों हेती ने, घणा जणा पाळा ही बेता ने, हेठ आपरे बैलगाड़ी लेने गया। एक गांव रे मो गया ने उठे जान हेठ उतरिया ने नेड़ो एक हेठों रो घर हो, उठे गया। जण बूझ्यो सा, आप कटा रो? के मैं उठा रा हों ने। तो के आप? के मैं सा अठे ही रेवों ने फलाणो फलाणो नाम है ने फलाणो काम है ने हेंग आपरे नाम पता बूझ्या। तो के सा हेठों आज के रात रहणो है? के हां सा, के रात आपने तो कोई मना थोड़ो ही है, रेवो। वा रात रिया न रात में हेंग बातां बणन करी। के सा मारे तो बेटा है जको स्यारों ही परणा दिया, दो लड़कियों है जको मारे लड़कियों रो हगपण करने आयो हूँ और उआरी हाथ पीळा करावणा। तो हेठ बोलिया, के सा आपरी लड़कियों ने मोने दे दो कनी सा आपरी लड़कियों। तो के कंवर बताओ। जणा वार कंवर देख्या, दोई भाई हा हगा, और घर री दुकानो, घर रा धंधा। जणो हेठो कह्यो सा ठीक है, आपरे हेठ तो तय करन आगा। दोई बहनों रे एक घर में इसी बे दोई हगा भाई हेता। घर आन हेठोणी ने कह्यो के हेठोणी तय कर दियो न फलाण दिन पर सोरियों रो ब्याव है। अर मूं ब्याव तय करन आगो। के सो के जिनो कहीं के सो करियो तय। वा सा थोड़ा दिन यान बेटियों री जोनो आगी न बेटियों ने परणा पोता न हारे मेल दी। हारे मेल दी जण धके वे दोई बहनों आपरे हारे जावे उठे। उणे हाऊ होरा सब घर में थाट। घर रा धंधा उआरे ही दुकानो बीजी सब हुंडियो हरावे, कोई बात री कमी नी। उणे हाऊ होरा कहीं कि वे पूनम री कथा कहवता। आई पूनम वे दोई जणा कथा कहवता, जब पूनम रे दिन कहीं करता कि आपरे हिनोन हम्पाड़ा कर और ने घी रो दियो बरता और ने आपरे दोई जणा कथा करता जको जेड़े कथा हुणता जेड़े आपरे नो तो बिसे वे किणी दूजा हूँ बोलता और नो बिसे उड़ता। ओ पूनम री कथा रो ही छे, पूनम री कथा हुणे नी, जणो घी रो दियो करन बेवे आपरे वा कथा हुणने जणो बिसे उठणो नी, ने नो बिसे किने दूजे रे हुंकारो देणो ने बोलणो। कथा सत्यनारायण री बरत री करता है, तो सत्यनारायण री कथा पूरो उतमई रो बरत है, ओ हाजा रो बरत है। इण कथा में देखो, पूनम री कथा कहवे जको, पूनम करे जको, पूनम रो बरत करे जको, कदई कोई खायोड़ा पियोड़ा भेळो हेणो नी, शराबी रे भेळो हेणो नी, ओ उतमई रो बरत है। तो वे हेठ हेठोणी करता सा आपरे जणा आपरे मोटोड़ी बवां ने कह्यो के बेटा देखो थे कथा हुणो, और मो करो जड़े करो बेटा, अन मैं तो हमें उजमणो कर देवो ने आ कथा हमें थोने झेलणी है दोई बहनों ने, ने थे करजो। वा सा वे हेठ तो आपरे उजमणो कर दियो ने आपरे दोई बवां ने झेला दी के बेटा हमें थे करजो, के मैं तो घणी करी, सत्यनारायण भगवान घणी तूठिया ने घणी अपर तो अन्न धन री कोई कमी है ही कोनी। तो आ परंपरा बेटा ज्यूं मैं करी ज्यूं थे ही करियो जाजो। वा सा मोटोड़ी बहू हाँ भरी, दोई बहू हाँ भर दी के हाँ के करो। वा में सा वे बवां ही करे। हमें करतो करतो कांई वियो के वा में हाऊ होरा तो आपरे होबर पहुंच गा, बे आपरे दोई करे। तो वे करतो करतो हमें कहूँ वा छोटोड़ी बहन कांई के वे दोई हमें लड़ाइयों करण ढूका, ने नो तो सही बरत करे, अर नो बात वे लड़ाइयों करण ढूका। वे के मों तो बंट करो ने मों न्यारा है। तो के भाई कीं कोनी, वा मोटोड़ी बहन बोली के कीं कोनी के अपों रे बंट कर दो, अपों रे तो पहली ही करनो ने पछे ही कर दो। तो के ले ओले के वे उठे चार दुकानों थारी, अर अठे दो दुकानों है तो मारी तो ऐ ही घणी। तो फूट रो हेंगो हल्लो बंट उने दियो, अर थोड़ो मोटोड़ो भाई लियो, भाई छोटो ही है ने आ बहन ही है। वा में वे आपरे रेवे न्यारा न्यारा। रेवतो रेवतो सा हमें वा छोटोड़ी बहन तो पूनम आवे तो कोई पूनम री कथा केवे नी, पूनम रो बरत करे नी, झेलियोड़ो बरत छोड़ दियो। ने मोटोड़ी बहन तो आपरे टेमो टेम आपरे पूनम आवे जणे कथा केवे, कथा हुणे, घी रो दियो भरे, वा हाऊ होरा कहता ज्यों ज्यों आपरे याद राख ने करे। उण बहन ने वा के, भाई बहन, तू करियो जाजे, तो वे किना करे, वे तो सा हमें पूनम आवे जणो हेंग भूलगा, धन गेला हेगा। हमें सा वे तो कोई पूनमो करे न कोई बात। यां करता करता उने तो कीं नी रियो, अन्न रो आको ही नी रियो, बिष्ट मिलिया एड़ा सब वेसन खाईगा। हमें कीं नी रियो उंवारे। क्यों पूनम बीचे छोड़ दी, अर न खाणा पीणा मोण दिया, हर एक रे भेळा एवणा असे अतरे बीजा ना में जण पछे सत्यनारायण बरत उतमा ही रो है। वा यूं करता करता एक दिन कांई वियो के हमें उण बहन रे घर रे मोय अन्न रो आको ही नी, के हमें आज भूखो मरो, हमें कांई करो। उण दिन कांई पूनम हेती, उण दिन पूनम हेती जण वा आपरे उण दासी ने कह्यो के थू जाके आ थैली ले जा, ने मारी बहन रे घरे जा, जको मारी बहन ने कहजे के मने 1 किलो, 1.25 किलो मने थोड़ो धान दे दे के, भले सावळ दे, भले दाळ दे, मने हिवे जो कोई धान देजे। तू जान उणमें पर्ची लिखन दे दी के जान आ थैली बहन ने देजे, जको बहन दे दे। वा दासी डावड़ी गी, दासी गी न धके गी के वे तो आपरे उण दासी आई के बाई कांई है, के भाई के आ थारी उठूं फलाणी जगह आई हूँ न आ थैली दी है। तो के भाई बार बे जा के पूनम री कथा केवे है, अर ने पछे केऊं, पछे तू बात करजे। हाल तो ई के हेठ जी, हेठोणी जी पूनम री कथा केवे सत्यनारायण भगवान री, अर ने कथा हुणे है, कथा में उठी जणो बात करी, बीचे बोले कोई नी। वा सा वा बार बेगी, बार बेगी थोड़ी जे जीन वो अर कथा पूरी जणो दे जान दी थैली। तो के आ थोरे उठूं आई है न के आ बात है। पर्ची पढ़ी देखी, देखी जण कह्यो के हाँ, के बात हाची है के एड़ी एड़ी के मोबत आगी के हाँ। जण वा बहन है जको 5 किला धान री वा थैली हेंटी भरन दी। अर मो पर्ची घाल दी भाई के तू थारे पूनम री सत्यनारायण भगवान रो बरत थू छोड़ दियो, जको बरत पाछो झेल दीजे, थारे हेंग बात री अण दीजे। वा सा वा गी, वा ले जान कह्यो के लो के आ थोरे बहन दी थैली। तो के कांई कियो, के वे कांई करता, के कांई करता, वे तो के पूनम री कथा केवता सत्यनारायण भगवान री। अर मैं पछे इतनी दूर बार बैठी री के इतनी जेज लगाई, जण इतनी जेज लगाऊं तो कांई वे कथा मूं पहली उठे कोनी। जण उन्हें ही एकदम याद आयो के ओ मुई पूनम री कथा केवती, अर पूनम री कथा छोड़ दी, बरत छोड़ दियो, उण कारण मारे हेंग भिष्ट मिलगा। उण दिन वा सत्यनारायण भगवान ने हाथ जोड़िया, उन्हें याद आई ने धणी ने कह्यो के ओपे पाछी के ओपर पूनम रो बरत छोड़ दियो, जको ओपर में एड़ी मोबत आ गई। तो के हमें हमकी पूनम आई जण ओपे पूनम झेल। जब आ पाछी पूनम आई एक महीने हूँ, एक महीने हूँ पाछी पूनम आई नी वे दोई जणा आपरे सत्यनारायण भगवान ने बीनती कर अन पूनम रो बरत झेलियो, बरत झेल अन वा पाछी आपरे वे हाऊ होरा न वे बहन ने भाई ने केवे ज्यों ज्यों वा आपरे कथा केवण ढूका, बरत करण ढूका। अर एक पूनम करी, दूजी पूनम करी, चौथी पूनम करी न उने तो घर में पाछो दूणो न डोडो हियो, दूणो डोडो हियो। पाछो हेंग बात रो that हियो। जणो वा कह्यो के ए सतनारायण भगवान, के हमें मैं हमके भादवे रे में आपरो उजमणो करूँ। और घणो मने हज आवे कोयनी, और ए हेठ जी है तो थोड़ाक दिमाग कोम देवे कोनी। तो वा आपरे व्रत पासो करियो, 12 महीना पूरो करियो, 12 महीना पूनमो करन पछे आपरे फूट रो उजमणो करियो, सतनारायण भगवान री पासी व्रत झेलियो, और पासी कथा केवण ढूकी, जणो हेंग घर में पासो अन्न धन हेंग सब बात री, कोई बात री कमी नी री। तो सतनारायण रो व्रत करे तो कदई छोड़णो नी, उजमियो बिना। बरोबर कथा केवणी, बरोबर कथा हुणनी, और कथा में बैठा पछे उठणो नी, कथा हुणो जणो घी रो दियो करणो। तो सतनारायण नो व्रत कई है, उत्तमाई रो व्रत है। ओपे हाजे हूँ ओ सतनारायण नो व्रत करो, तो घर में नवी निंदिया ही जावे। पेट मंडतो नी है तो पेट ही मंड जावे और नवी निंदिया ही जावे। पण ओ व्रत है उत्तमाई रो। कई सतनारायण आळे दिन, पूनम आळे दिन व्रत करो और किने खायोड़ो पियोड़ो और भेळा ही जावो, और तो ही वो नी होणो चाहिए। तो ही सतनारायण भगवान कई है के कुमकिया करते। तो ओ व्रत है उत्तमाई रो। और सतनारायण नो व्रत उत्तमाई हूँ करे जिको रे नवी निंदिया है न बेड़ा पार है। तो सा आ पूनम री, जेठ पूनम री बात कह दी मैं। और जे आप पूनम रो एकावणो करो और चाहे नी करो, तो ये आप जेठ पूनम रे दिन आ बात जरूर हुणजो। और आ बात आप व्रत नी करो नी, तो कणो हुणनी के रोटी खायो पहली। रोटी खायो पहली आप आ पूनम री बात हुण लेजो, और ने धर्म पुण्य करजो, हाथू दान करजो, आ पूरी पुण्याई री पूनम है। तो सा आ मारी बात हमें पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटे वाळो बटन दबाईजो। धन्यवाद।